या तो प्रिया की माँ लागै सै। के करै सै या आड़ै? शर्म ना आंती इसनै? न्यू नी अपणे भीतर नै बैठ के ना रहूं। प्रिया ए। हाँ माँ। बेटी, तन्नै एक बात बताऊं? बताओ, एक ठो दो बताओ। तेरी माँ कित खड़ी है? चार लुगाई खड़ी हैं और उनकै धोरै लप्पे लगावण लाग रही है। तो एक बात बता माँ, माँ लुगाइयां में तो खड़ी है, माणसां में तो कोनी खड़ी। और लुगाई तो लुगाई धोरै खड़ी होगी। ए बेटी, थारी माँ सै, आड़ै उसका समधाणा है, शर्म आवणी चाहिए। बेटी का आवै ना तो भीतर भीतर रहा करै माँ, किसे नै न्यू ना झाड़ पाट्या कि बेटी कै माँ आ रही सै। क्यों माँ, के बड़ी बात होगी इसमें? पहलड़े लोग न्यू कहा करै अक माँ बेटियां का घर का पाणी भी ना पिया करै, अर इसनै तो आई नै आज 5 दिन होगे। माँ, पहलड़े वे लोग भी जा लिए धरती पर तै, अर वो टेम भी जा लिया। इब जो लोग हैं ना, वे बेरा के बात कहै हैं, अक जो भी अपणी बेटी ब्याहवै ना, तो वो बेटी के बदले उल्टा बेटा ले है। तो इसका मतलब फेर तो घर मेरी माँ का भी होया, थारले बेटे मेरी माँ के भी बेटे होए। रीति रिवाज तो वाए चालती आवै है। बात सुण, फालतू बोलण की जरूरत ना है, तेरी माँ नै भेज दे। माँ, के भांग खा के आ रही है तू? वो बोलण लाग रही किम्मे हो भी। भांग की के बात होगी? हमनै शर्म आ है, फेर उसनै शर्म ना आमती। अरे इसी थम होगी, थारी माँ की बड़ चाल रही। तो के हो गया माँ, रुक जाण दे 2-4 दिन, एकली है मेरी माँ। 5 दिन तो हो गए, और 2-4 दिन रखेगी, फेर तो पूरा ही महीना लिकड़ जावेगा। फेर के हो गया माँ, चाहे महीना लिकड़ो, चाहे 6 महीने लिकड़ो, थारे आगे का तो ठाके कोनी खावै। मेरे आगे घणी जबान लड़ाण की तेरी जरूरत ना है। अर तेरी माँ आणे के बाद में दोनों बाहण 1 मिनट मेरे धोरै बैठ के नहीं बतलामती थम। तो फेर तेरे धोरै तो सारी उम्र रहणा है माँ, माँ तै भी बतला ले। अच्छा, सफाई तो बहुत मीठी मीठी द्यो हो, शरमा ल्यो। अच्छा, तेरी माँ तो थमनै इतनी प्यारी लागै अर सासू थमनै तोड़ के फेंक दी। के तोड़ के फेंक दी माँ? क्यों फालतू बात करण लाग रही है तू? झूठे तो कुर्सी आई ना, थम मन्नै पाणी पकड़ा द्यो सो। ई भाई, हैं? गुजर झगड़ा छेड़ दिया तन्नै, न्यू नहीं अक माँ तू ठीक कहवै है। माँ, ठीक क्यों कह है? क्यां तै ठीक बता दूं, न्यू बता। ना, बताओ क्यों गी? माँ प्यारी लागै है, सासू तो इसी हो है, सासू मौसी बात बराबर हो है। माँ, ना तो मन्नै ये फालतू बात आती अर ना मैं करती। अर एक बात और बता दूं, मेरी माँ तै किम्मे भी कहण की जरूरत नहीं है, मैं आप कह दूंगी। ओहो, चाला हो गया, बणा बणा के नै इल्ली दे दी और आज ये घराली बन गई। कौन ना देता माँ? हैं? सब दे हैं, माँ बाप सब के करै, थमनै किम्मे न्यारा कोनी करया। तो न्यू तोड़ के ना फेंक्या करै सासू नै, ज्यूकर तू कहण लाग रही मेरी माँ नै मैं कह दूंगी। हैं? बहुत जबान जीता है तू। थम भी तो किसे के बणाए बणाए ढूंढ में बड़े होगे। अक माँ के पेट तै लिकड़ती ए बणा लिया था। छान थी छान है, और अपने बणा के बैठे थे नुआ की कमाई तै। काढ द्यो तो फेर घर तै चारों नै हमनै। हाँ, ना बस ल्यो थम, मैं ना काढूं, मैं लिकड़ जांगी। और तेरी माँ नै बसा ले, खवा दे गरम गरम पकौड़े। माँ, कई बार हो गए भी, इतना ऊंचा ना बोलना बस। करेगी? करेगी। थोबड़े पे इसे मारूंगी जचा जचा के ना, भूल जाएगी सब किम्मे। ऐ चाल के ना, सापण के सी जीभ चाल है, लपर लपर है। इनको आड़ै ना फूके, हैं? सारी भीतै ला दी। माँ के चा चा में न्यू खोल के रखूंगी, माँ, तेरी आजादी है, कित जा अर कित आ। आज इतने मैं बताऊंगी। माँ। हाँ बेटा। ए माँ, तू कित जा रही थी? मैं तन्ने ही देखण आऊँ थी। बेटा, मैं वा तेरी पितस कोनी? अच्छा। वा बुला लेगी, आड़ै खड़ी थी, उन्नै रुक्का मार लिया, चौधरण आ जा ना, के होया, हम भी सां थारे कुणबे के। ना माँ, ठीक हो गया। हाँ, बैठ आई दो घड़ी। हाँ बेटा, और तू बता, तू कित जा, मन्नै देखण जा? तन्ने देखण जाऊं थी, जी भी कोना लागता। कोई ना बेटा, चल, चलांगे। चल हाँ, तू बता, तेरा जी तो लाग रहा है ना याड़ै? हाँ बेटी, मेरा जाण नै जी ए कोन करदा, मेरा तो जी लाग रहा थारे धोरै। फिर कुण कहवै है माँ तन्नै जाण की? तू रह याड़ै, तेरे जवाई कहवै कत्ते हो, हम कुछ कहते हो, सुथरी तरियां रह, दाऊं तरियां, तेरी खूब सेवा पाणी करांगे हम। हाँ बेटी, सेवा में कोई कमी कोन छोड़दी, सेवा में तो घरां भी कोन छोड़्या करदी, तो आड़ै कड़ै छोड़ोगी तम भी। और के माँ, क्यों छोड़ां कमी? अरे वो भी कितनी प्यारी लागे हमने तू, तन्नै बेरा। हे माँ, हाँ। मैं बताणी ए भूल गई, भाई आ लिया हॉस्टल में तै। आ लेण दे, आप पो खा लेगा, मैं ना जाऊं। ठीक सै। हाँ, मैं थारे धोरै रहूंगी बेटे। ना, मन्ना जावे तू। चल घरां, प्रिया बाट देखण लाग रही है। चल तो। अरे। हाँ भाई। अरे, इसी के बात हुई है जो माँ नै इतनी तगाजे तै बुलाए हैं आपां? बेरा कोनी भाई, क्यों ना क्यों बात सै, जद बुलाए हैं। के बात हो सके है? आज तै पहले तो इसा ना करे ना माँ नै कदे भी। अर बस अपनी सासू भी तो आ रही है। कदे यार, मैंने कह दी है। किमे मैटर ना छिड़ गया हो यार, मेरा तो ऊं भी डर लाग गया यार। देखो भाई, तो घरां बड़े बेरा लग, बाहर ना तो आपां क्यूकर अंदाजा लावां? तू न्यू कर, तू जा पहले, मैं गाड़ी ने साइड में ला के आ जाऊंगा। कट्ठे चलांगे दोनों। डर तन्ने भी लागे है। तो के करूं भाई? मेरी तो हिम्मत ना हो रही भीतर जाण की। यार, तो हिम्मत करनी पड़ेगी लाडले। के हिम्मत करां मेरे यार, मन्ने माँ तै तो कह दी, मखा चल ठीक सै आऊँ हूँ री, माँ आगे जाण में यार कालजा पाटै है मेरा तो। उरे बैठ जावां। यार, न्यू बैठे भी तो कोनी पार पड़े, चलना तो पड़ेगा। तो फिर के करां? करना के है, आ जा। चल। न्यू है तो छाती में मुक्का मारना ही पड़ेगा भाई। चल तो बस, दुश्मन तो मारे मरा है। के दुश्मन? माँ? हाँ भाई। के बात हो गई? इतनी तकाजे तै बुलाई, छो में बोल थी के मैं? भाई, छो में तो न्यू बोलूँ थी, थारी सासू ना आज आई ना, हफ्ता हो गया, जाण का नाम ना ले रही। अर फेर न्यू भी कोनी के ले भीतर बैठ के ना रहूं, बाहर हांडै न्यूना न्यूना। तो माँ, हाय ली भाई लिया मैं। के हो गया माँ? घर आया तो दुश्मन भी मेहमान हो है, भगवान का रूप हो है मेहमान तो। रही रहण दे जितने दिन इसका जी करे। रही बात, न्यू थोड़ी कह सकते तू अपने घर तै लिकड़ जा। हाँ। या अपन बेटा, भी कोनी कह सकते। बिना कही जाओ भी कोन्या। और बता दूं तन्ने, मेहमान का तौर तो होया करे, 2 दिन हो जावे, 3 दिन हो जावे। अरे किसने कही है महीना महीना डटे? प्रिया तो कही मन्ने, सरपा आई मेरे, न्यू बोली, क्यों? तू के सोचे मेरी माँ ने काढ दूं? मैं ना काढूं मेरी माँ ने। वो उसकी तो माँ है, वो उसकी बात जायज है। हाँ, वो जायज है। अरे बेटा, तम मेरे लाल कोनी? अरे यो ढूंढ है, थारा बाप बना के गया। अरे इन हाथां तै बेटा गार पकड़ाई, चिणाई करवाई, अर आज मैं लुकती हांडूं, अर या घर में पटराणी की तरियां बैठी, मेरा काम बाहर लुगाइयां धोरै खड़्या होण का, अर हांडै वा। माँ, तेरी सारी बात हम समझे हैं। देख न्यू, अपनी बेटी के भार को माँ रह्या तो ना करती इतने दिन ती, पर क्यूकर कहवैं अपने मुंह तै, न्यू बता दे तू। फिर? कह सके हैं भाई, तू बता दे। भाई, न्यू क्यूकर कह देंगे बात? मैं कह दूं? अरे, ना। क्यों बुराई ले है? क्यों? तुम भी ना कहो और मन्ने भी ना कहने दो। तो या तो भाई आड़े न्यू सोच ले, जम जमाई या बनगी, थम कोनी उस घर के, या बन जाएगी। माँ तो बड्डी है, स्याणी है, को इसा तरीका सोच ले, सांप भी मर जाए और लाठी भी ना टूटे। तो बता दो वो तरीका कौन सा सै? हम बात करेंगे थारी बोड़िया तै भाई, तू उस तै करिए अपनी बहू तै बात, और मैं अपनी तै करूंगा, और उन तक समझाऊंगे, और वो कह देंगे उस तै। यो तो रांड का गुलाम सै, यो तो करे कोई नहीं। अरे माँ, तू किसी बात करे? ना बेटा, मन्ने बेरा है ना। अरे, मेरी ओजड़ी में तै लिकड़ के, अर मन्ने बावली बतावै सै। माँ, म्हारे कहण का वो मतलब कोनी था, तू तो गलत समझ गई। हाँ, हम तेरे तै बावली थोड़ी ना कह सके हैं, म्हारी कड़े हिम्मत सै। तो माँ, ये बात तू सांझ भी कर सके थी म्हारे गेल्यां। इब हम काम पे भाज जाए, माँ बेरा ना के बात होगी। सांझ ने थारे गुदड़ियां में जाके बैठूं, हैं? इतनी तो शर्म मेरे भी सै। फिर, अरे ईब सही कह दी, सांझ ने आओ, नहा धो के ना थम भीतर बैठ जाओ बेटा, इतनी तो शर्म मेरे भी सै। तो माँ, इसे के जांदे थोड़ी बड़ा हाँ। बेटा, बहू बेटी का घर में भीतर जाना मेरा ठीक कोनी। तो पड़ोसी जाएंगे। ठीक सै माँ, हम बात कर लेंगे और कोशिश करेंगे तेरी बात मानने की, ठीक है? बेटा, मानोगे तो ठीक सै, ना मानोगे ना तो दुखी पाओगे। ले मन्ने तो वृद्धाश्रम बतेरे, मैं तो लिकड़ जाऊंगी बेटा। इसी बात क्यों करे माँ, कितना ना, इन हालां तै लिकड़ना ही पड़ेगा। मैं तो तंग पाऊं थी थारे तै कहूँ सूं। ना, हम बात करेंगे, तू चिंता ना कर। चा बनवा दूं तेरे खातर? चा तो मन्ने पी ली, अर उसने काढण की कोशिश कर लियो और काढ दियो, अर ना तो न्यू सोच लियो, हाथ पकड़ के ना मन्ने भी आवा फेंकणा। ना माँ, न्यू ना करिए, खामखा बेइज्जती हो जाएगी। हाँ, बेइज्जती करवा के मानेगी बेइज्जती, राजी राजी कोनी जावे। मीठी गोली दे के न चले गए, कानां पीछे जूत धर के न, शर्म ना आवे लुंगाड़ियां ने। के कपड़े इतने हो जाए हैं, दूसरे दिन धो इन्हें। फिर करया कर काम। तो काम तो कराए हैं, और कौन करे? नौकर तो तुमने लगवा कोनी राखे। न्यू कोनी पूछे का आज इतने जल्दी कैसे आ गया? हाँ, बता दो बिना ही पूछे, इब आपने जिक्रा कर दिया तो। सब के बिना ही पूछे बता दो, तेरा काम फर्ज बना है कि लुगाई ना बनता। तो फर्ज बना है तो लो पूछ लूँ, इतनी जल्दी क्यूकर आ गए? माँ का फोन गया था। माँ के कह थी इब? कुछ ना कहती, कुछ घर के काम थे, मैं बता दिए, इस मारे आ गए। के काम था घर का ऐसा जो? छोड़ इस बात ना। तो फिर घर के काम तो बाद में भी हो सके हैं, आए पीछे हो जाते, ड्यूटी पे तो बीच में बुलाने जरूरी थे? जरूर। इसने तो मैं कर लूंगी, वो भी पानी कर लगा इसमें, धुपाएंगे इब तो। मैं न्यू कह रहा था, तेरे भाई तै बात हुई थी मेरी। हाँ, मन्ने भी बेरा, आ गया वो हॉस्टल ते। आ गया ना, तो इब ज्यूकर ना घरां बालक आवे हैं, अर फिर माँ ना दिखे, थोड़ा अजीब सा तो फील होवे है मन्ने। आप कहना के चाहो हो? तो कहना तो मैं न्यू चाहूँ हूँ, जुकर मम्मी जी आ रही हैं आड़े, मैं उड़े चली। साफ साफ शब्दां में कह दो, तेरी माँ आ रही है याड़े, हमने सुहाती कोन्या, अर भेज दो घर, हम उए भेज देंगे। तू तो बावली सै, किसी बात करण लाग रही है? अरे, घर आया मेहमान तो भगवान के समान हो है, अर हम इसा भला क्यों सोचेंगे? मन्ने तो बस उस छोरे की ये सोच के न्यू मानी, अक भाई ना, माँ तो माँ ही हो है, तन्ने तो बेरा इस बात का, हैं? घरां पावे, कालजा सीळा हो छोरे का। इतनी सोचण की जरूरत ना है। अर रही माँ की बात, तो वा म्हारी भी माँ है। म्हारे धोरे दो चार दिन रह जागी, के बात, म्हारा जी कोन करता? थारा जी तो करे है, इब न्यू हफ्ता हो लिया, अर मेहमानगिरी तो एक दो दिन की होया करे, हैं? इतनी बात घुमाण की जरूरत ना है, उए कह दो, उए भेज देंगे हम तै। अरे तू तो खामखा ही बुरा मानण लाग रही है। मन्ने तेरे तै हजार बै कह ली, मैं इसने इस घर तै ताणना ना चाहता, अर जब ताणना चाहूंगा तो रोक भी कौन सके है? हम इसका मान सम्मान, आदर भाव, सारी चीज करें हैं, लेकिन बेटी के घर माँ घणे दिन तक ना रहा करती। गाम समाज आले के के बात बनावे हैं। तो फिर घणे दिन क्यां में हो गए? सातवां दिन तो है माँ ने आई ने, भेज देंगे, रुक लेण दो म्हारे धोरे 10-15 दिन और बस। ठीक सै, तेरा जुकर जी करे ना, न्यू कर लिए, लेकिन है ना, मेरी बात ना गलत तरीके तै मत लिए। मेरा कहने का मतलब बस यो था, अक छोरा उड़ै आ रहा है, वो एकला दुखी होता होगा, रोटी पाण में, खाण में, माँ ना दिखे तो कालजा तो सीळा ना होता होगा। ये बात मन्ने तेरे तै बता दी, अर तू इन्ने न्यू लेके मत बैठिए कि यो इसने भेजना चाहे है, ठीक है? हाँ, हाँ, मतलब तो मैं समझ गई, पर ठीक सै, जाओ आप। इसा कोए मतलब कोन्या जो तू समझी है। हाँ, हाँ, ठीक सै, जो समझना था मैंने समझ लिया, जिस बड़िया में आप बोल रहे थे। हद होगी भाई, माणस के कहने का भाव किम्मे और स्यामी आला किम्मे समझे है, तो इस तरह नेगेटिविटी ए फैल्या करे एक दूसरे के मन में। अर लुगाई, अपना सारा जीवन इकट्ठा काटना है, इस बात ने भी समझ ले। हाँ, हाँ, ठीक सै, चलो, रोटी घाल दूँ आपने पहले? बे खा लिए परोंठे, जब माथे में त्योड़ी पड़ जा मन्ने देख के, केड़े के फुलके खाऊंगा। त्योड़ी ना पड़ती, चलो, तोड़े तो थारी बातां तै पड़े हैं। तो बात मेरी गलत सै के? न्यू बता दे तू, राह की बात और ज्ञान की बात तन्ने एक आधी बताऊं हूँ तो गलत सै? ना, ना, तम गलत हो ही ना सकते, सही ए तम हो इस घर में, बाकी तो सब गलत हैं, और हम तो सही हाँ ना तीनों माँ बेटी। तो मन्ने तो या बात कोनी कही। तो थारी माँ ने कह दी। तो बड्डी लुगाई है, एक आधी बात कह दी तो के बिजली पड़े है, स्यामी पलट के जवाब मत दिया करो। ठीक सै, कोनी देते, चलो नीचे। घणा ढीला आटा लगा दे सै। प्रिया, बना ली रोटी? ये तो बना ली, बनाण लाग रही हो, इतना ढीला आटा ना लगाया कर। तो मैंने तो मेरे हिसाब का लगाया था, मेरे पे तो इसे एक ही बने हैं। फिर मन्ने तेरे तै कही थी सवेरे, आज रोटी मैं सेक लूंगी। चल कोई ना, मैं और क्या मदद कर, मैं न्यू कहूँ, एक बात बता, तेरे तै माँ ने किमे कही है के? कौन सी माँ ने? सासू ने, अपनी माँ ने? सासू ने, बूढ़ी ने। उसकी तो के बताऊं बेबे, बताऊंगी तो वाए बात है, अपना घर में कलह होने की बात है और ना किम्मे। तो तू के सोचा है, कलेश ना होया घर में? मेरे और संजय की लड़ाई हुई है इब ऊपर। लड़ाई हुई है? क्यां तै पर? के बात होगी? बात के थी, भर दिया तै उसकी माँ ने, देख के राजी कोन्या वा अपनी माँ ने इस घर में, और वा के कुण से भी देख के राजी कोन्या। या बात मेरे तै साफ साफ कह थी वा, न्यू बोली तेरी माँ ने उरे तै भेज, न्यू है अर न्यू है, माँ के बारे में उल्टा सीधा बोलै थी। पर बेबे के करूँ बता, माँ तै जाके बूझूं तो माँ न्यू कह, बेटी मेरा आड़े जी लाग रहा है, मेरा तो जाण ने जी ना करता, तो माँ ने भेजण का मेरा भी जी ना करता। मेरे तै भी माँ न्यू कहवै थी। और वो भी प्रिया, मेरे एक बात समझ में ना आती, माँ के इनके पां पे पां धरे है, पर बेरा ना किसे आदमी है ये। किमे ना किमे आप ही ने सोचना पड़ेगा, समझ रही है तू? समझ रही हूँ मैं, तू सोच किमे ना किमे। ठीक है, चिंता ना करे, इब तो मैं इसा रास्ता काढूंगी कि आगे के रास्ते अपने सारे अपने आप साफ हो जाएंगे। ठीक है, सोचिए किमे इसा, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। बस यो ही करना है। एक काम कर, तू ए सेक ले रोटियां, मेरे पर ना बने ये। कोई ना, मैं सेक लूँ, ले। अरे इतना ढीला आटा ना लाया करूँ भी। अच्छा, आगे तै ना लगाऊं। करड़ा आटा लगा ले ना तो चून भी कम लागे, और इस ढीला आटा में चून भी बाद लगाना पड़े है रोटियां में। ठीक सै तो ले, मैं सेक लूँ, जा तू इतणै और किमे कर ले। ये घी इस कटोरी में क्यां तै काढ लिया तने, घी आली कित गई? गिलड़ी पाई कोन्या मन्ने, बेरा ना कित धरी है। पाई कोन्या, टोहण की कोशिश ना करती तू, पाई कोन्या। कोन्या इसमें, देखी थी मन्ने। मैं टोह के ल्याऊं, मंदिर में होगी। सुनो के? हाँ। फोन के अलावा और कोई दूसरा काम भी है थमने जीवन में? फोन में भी काम ही करूँ बैठ के। काम। मैं न्यू कहूँ थी, आज ऑफिस जाओ ना तो सांझ ने आते चूहा मारण वाली दवाई ले आइयो। क्यों पाप कमाओ हो? कम से कम पिंजरे में रोक रोक के बाहर छोड़ दो उन्हें। माणस कोनी मारदी, चूहे मरेंगे। फिर एक तो सारा घर में सड़ांध हो जाएगी, ठीक सै, दूसरी बात पाप लागेगा, ये जरूरी है? एक बात बताओ, मंदिर देवरा में जाओ तो कीड़े भी तो पायां तले मरे हैं। के पाप हो था? क्यों कोनी होगा? इब एक बात बता, तू नू तो गोली दे दिए, कोई बेड तले बड़्या पावैगा, कोई अलमारी के नीचे बड़्या पावैगा। थामने तो फालतू की बात घणी आवे, काम की बात कम आवे। अच्छा, एक बात बताओ, पिंजरा तै कोई बाहर कोनी छोड़ण दे मूस्यां ने, समझे? दूसरां के घरां में बड़े फिर, क्यों रे कलेश करवाओ बिना बात का? तो घूमण दे फिर, घर कौन ठा ले जाए मूसे, कपड़े लत्ते धरण तै अलमारी रही। और मैं नू कहूँ थी, वो बतेरे दिन हो गए माँ ना आई ने, किते घुमा फिरा ल्याओ, घर घर में बैठी रह है। इतनी फुर्सत कोनी जी। के हूँ, घुमाण की कही है, लद्दाख ले जाण की ना कही। तो फिर मन्ने तो टाइम कोनी, तन्ने तो कह दी माँ ने घुमा ल्याओ। फिर छुट्टी कर लियो एक आधे दिन की। किस तरह कर लियो भाई? ऊपर ने पां कर लो, नीचे ने सिर कर लो। तेरी तो आडी बात रहनी हमेशा, ठीक है? माँ ने घुमा ल्याओ, तो कम में कोनी, तन्ने भी घुमा ल्याऊँ। रोक तू बाइक ने। क्या हो गया? एक तो मेरे पहले ही पेट में इतना दर्द, ऊपर तै इसने इस तरह चलाते लाण लाग रहे। एक बात बता, मोटरसाइकिल तो धरती पर के चलेगी, अर माड़ी मोटी तो आखड़ी लागेंगी। अर रही बात पेट के दर्द की, मन्ने हजार बार कह ली तेरे ते, तू दवाई क्यों ना लेती? मरना चाहवे के? हाँ, मरना है मन्ने तो। अर रही पेट के दर्द की बात, तो दर्द होवे तो बताया भी जागा कि दर्द होवे है। तो एक बात बता, मैं बताण ने थोड़ी ना नाटू हूँ। अर तेरे ते हजार बार कह रहा, लड़ाई झगड़ा अपनी जगह पे हो है, हारी बीमारी अपनी जगह पे। अरे बेहूदी लुगाई, तेरे ते न्यू कह रख्या है, अक तेरे कोई भी दिक्कत हो, परेशानी हो, तू मेरे ते बता। आज भी तेरे ते हजार बार कही ना मन्ने, अक चाल डॉक्टर के दवाई ले ले, दवाई ले ले, पर ना, तन्ने तो एक बात की रट राखी, अक ना मन्ने तो गोलगप्पे खवा दे, मैं तो हो जाऊंगी ठीक, माड़ा मोटा दर्द होगा। अर ई मोटरसाइकिल पे बैठते तेरे सब ते घणी आखड़ी लागे, तेरा पेट दुखे। हाँ, तो मन्ने तो सोची तो न्यू ए थी, अक गोलगप्पे खाए तो आराम हो जाएगा। इब ना होया तो उसमें मेरी गलती थोड़ी ना है। गलती तो मेरे तो होगी, जो तन्ने मैं शहर में ले गया। अरे मन्ने तो दो तीन काम थे, गेल्या तू टंग ली, मैं कहा ले कोई बात ना, चाल पड़ेगी, जी राजी हो जाएगा लुगाई का। अरे के कह है, अक बोला गोलगप्पे खाए तो तन्ने न्यू सोची पेट का दर्द ठीक हो जाएगा। ये बड़े बड़े मेडिकल हैं, ये खामखा ही खुल रहे हैं, इनने तो फिर ताले मूंद कर गोलगप्पे रेहड़ी ला लेनी चाहिए। तो फिर इतनी कड़वी दवाई कुण खावे, न्यू बताओ एक बार। मैं तो कोना खाऊं काटे होड़ भी, मन्ने तो कड़वी लागे गोली घणी है। तो कड़वी ना लगती ना, ये पताशा की चटनी ना लगती तन्ने कड़वी, तो इसते तो ना, हाँ, तो पेट में दर्द होगा। हाँ, तो ठीक कोनी होवे। अरे बेहूदी लुगाई, कम ते कम न्यू तो देख ले रे, तेरा किमे हो गया तो फिर मेरा क्या होगा, हैं? किमे ना होवे मेरे यार, आप तो चाहवे न्यू हो कि मेरा किमे होवे, क्या क्या कर दोगे? हाँ, मैं चाहूँ हूँ। माँ बेटा, एक थारी माँ भी इसी है, उस तै पीछा छुड़वा के ना गई थी। छुड़वा गई थी ना, ये बात तेरे मेरे बीच में यार बढ़िया बढ़िया बात होनी चाहिए, घरां तो टाइम लगता है कोनी, तू माँ ने बीच में क्यों लावे है? घर में बढ़िया बढ़िया बात, घरां चलो। आड़े भी तन्ने रोकवाई है मोटरसाइकिल। तो वो तो मेरे पेट में दर्द हो रहा था, आखड़ी लग गई थी। ये मेरी गेल्या बहस करके तेरा पेट का दर्द हो गया ठीक? ना, हो रहा है इबी भी। ये हो रहा है इबी भी। तन्ने मैं कित कित रहूं, हैं? थोड़ा हम मैं ये ब्याह वाले बंधन मर जाऊं, सारे के रो लियो माथा पीट के बैठ के। एक तो ना तुम्हारी बात बताऊं, जब तू मर गई ना, फिर जीऊं मैं भी कोना। बढ़िया बात है, फिर तो मैं तगाजे ते ही मरूं। मतलब तू मन्ने मारना चाहवे है? हाँ, तो आप मन्ने मारना चाहन लाग रहे यार, बार बार मैं एक के बात कहो हो, तू मर गई, तू मर गई। इबे कोना मरती मैं इस राम ते। क्यों उल्टी बोलन लाग रही है? मरे तेरे दुश्मन। अरे भागवान, मन्ने तो तू प्यारी बहुत लागे है भाई। हूँ तो के हुआ, माड़ा मोटा तेरे पर छोह में आ जाऊँ हूँ तो मैं, ना तो तेरे तो प्यारा दिखे के है रे मन्ने। बैठ। चलो घर ने। हाँ, घर। आराम ते चलाइयो इब के। मैं न्यू कहूँ कति तेरे पेट का पानी नहीं हलण दूँ, एक बार इसने स्टार्ट कर लूँ। हाँ। और किमे खाण पीण का तेरा जी करता ना, वो बता दे, दवाई ला दूंगा इब। मन्ने तो वे गोलगप्पे सेध गए। चल, न्यू ठीक सै? आराम आराम ते, हैं? हाँ, हाँ। ले। माँ। पूजा। आ गई तू? आ गई बेटा। कोई दिक्कत तो ना आई? ना बेटा, तू ठीक सै? हाँ माँ, मैं ठीक। राम राम जी। राम राम बेटा, ठीक सो? किमे तगाजे ते नहीं आ गए? के बात, मजबूरी सै, ज्यां तै आई सूं। इसी के मजबूरी होगी? तो आड़े पूछोगे कि सारे भीतर भी चालेगा? ना, आड़े बता दो, आड़े भी अपने घर का ही वरना है। तो भीतर आ जाओ, भीतर बता दूंगी। याड़े बूझोगे सारी बात? धूप में आई है माँ, कम ते कम भीतर तो जा लेण दो। चल माँ। ना, इसने तो आड़े बता दो सारी बात। हाँ जी। माँ, मैं चाय बना ल्याऊँ थारे खातर। आ गई। हाँ, ले बेटा, ले जी। हाँ, आ गई बेटा। आण ने भाई, के कावड़ लेने जा रही है या? के बात, क्यूकर बोलो बेटा, कावड़ लेने जा रही सै या? तुम बोलण की अक्ल कोनी के? न्यू बोल्या करो थारी माँ ने भी। बना ले चा। भाई, बात सुनो, मन्ने लाख रुपये जरूरत सै। तू लाख रुपया के करेगा भाई? प्लाट में डांगरां आले की छात टपकै है, अरे मौसम भी ठीक सै, और छात बदलवाऊंगा भाई। तो तन्ने तो बेरा है ही, रुपया ने मैं माँ के खाते में भेज दिया करूँगा। और माँ आ जा फिर। ठीक सो? हाँ, मैं ठीक। तू ठीक सै लाडो? मैं भी ठीक हूँ। बैठो, चाय बनाण लाग रही पूजा। क्या हो गया? जमा ये बात सुन ले। क्या हो गया? इतनी तगाजत क्यों? ओ, वो तो कह था, लाख रुपये जरूरत थी, मखा कढ़ा ल्या और। फिर इन आले रुपये तो माँ के खाते में रहे हैं। यही तो कहने लग रहा हूँ इससे। तो ये भी उसकी छात कोन्या समरवावें? तो भाई, समरवा ली, मैं नाटी थोड़ी, कढ़वा के ले दूंगा। तो माँ उरे सै कोन्या, बिना माँ के कित तै कढ़वा दोगे? कित गई माँ? माँ तो किते रिश्तेदारी में गई है, जब तो हमने अपनी माँ बुलाई है। और माँ तो साल 6 महीने का नाम लेके गई है। साल 6 महीने मार। अरे हमने बेरा भी कोन्या। मन्ने तो कही थी या बात, अक माँ तेरे छोरा ती बता के चली जा। नू बोली, के नाम है, के बताणा हो था, ड्यूटी पर तै भाज के आऊंगी। 5-7 दिन जाया करे, साल साल कौन जाणा लग गया? के बेरा, नू कहती बड्डा ऑपरेशन होया है, कोई करणिया धरणिया कोन्या, मैं ही जाऊंगी बेटी। अरे एक साल में कौन सा काम ऐसा हो गया भाई, जो एक साल ती ऑपरेशन का काम चले जाएगा? अरे मन्ने मामा का फोन में लेण दे, रुक जा। मिला लो एक बार। 2-4 दिन का तो खट्टा हो जाया करे, साल साल की थोड़ी होया करे। बता के भी तो ना गई किस रिश्तेदारी में गई है, नू बोली बस रिश्तेदारी में जाऊं हूँ। मामा का तो फोन भी बंद आवे है। तो माँ आला पे मिला के और देख। मामा और के किसे का ऑपरेशन होया है के? बेरा कोनी मन्ने, मेरी तो बात नहीं हुई थी। मेरी तो हुई थी, किसे कोन्या होया। कोन्या होया? फिर मामा और के क्यों जागी? मामा के के कहना? मौसी का। मौसी। ये किस तरह टेंशन लेण लाग रहे हैं? बालक कोन्या माँ कोए, भाड़ा तोड़ा भी लेके गई है, 5000 रुपये लेके गई मेरे पे। 5000? फिर माँ है हमारी, चिंता तो होएगी। तो सै कड़े, कम से कम नू तो मैं होना चाहिए। मेरे कहने का मतलब है, सै तो किते घर परिवार में है, आप कर लेगी फोन। मौसी राम राम। मेरी माँ आ रही है के? कोनी आ रही? तो मैं बात कित तै करा दूं जब आड़े सै कोन्या वा? बेरा ना, इन्ने तो कह के गई है, नू कह है 5000 रुपये भी लेके गई है, और नू ऑपरेशन हुआ बड्डा। ऑपरेशन किसका होना था? किसे का भी ना। ले। ठीक। तो अपने घर की कोई रिश्तेदारी होगी, अगला तै क्यों पूछो थम? अर ना झूठ क्यों बोल लगे? और लुगाई झूठ क्या, थोड़ी सी आ गई सै अगली की। मेरी बात सुनो, माँ धोरै फोन है, फोन ऑन होंदी आपे माँ फोन कर लेगी। मैं इतना चाय बना के ले आऊं। या तो भाई की मैं बात हजम सी कोनी है मेरे को। माँ भी गई, पैसे लेकर चली गई। थोड़ी सी आ जाएंगे, रिश्तेदारी में गई बताओ, आ जाएंगे। ज्यूकर आपकी बेटियां नै आपकी चिंता है ना, न्यू म्हारी माँ की हमने भी चिंता है जी। होनी भी चाहिए बेटा। होनी भी चाहिए। हाथ पै हाथ धर के क्यूकर बैठे हैं? ना मामा का है, ना मौसी धोरै, इन तै न्यारी जागी कड़ै भाई। कदी चाले की बात होगी, अब दीवे तले अंधेरा हो रहा था, अर हमने बेरा ए ना, म्हारे तै तो किमे और बात बताई जा रही थी। सुना है के? हाँ जी। उसने ही बोल। प्रिया कित सै? प्रिया और माँ तो बाजार में जा रही हैं। के बात होगी नू, छो में क्यां तै आ रहे हो? बाजार में जा रही है। कोई बात नहीं। माँ कित सै? बताई तो थी आप आगे, रिश्तेदारी में जा रही है। स्यामी आले तै हम वाए बात पूछा करें जिसकी हकीकत का हमने बेरा हो। और स्यामी आला झूठ बोले ना तो सुनने में और भी ज्यादा स्वाद आया करे। मन्ने के झूठ बोली है? झूठ कोनी बोली तने? तमने काढी कोनी वा घर तै? काढी कोनी के? तो मन्ने एकली ने थोड़ी काढी थी, प्रिया ने भी तो मेरा साथ दिया था। और असल में तो यो सारा प्लान उसका ही था, मैं तो झूठी ए गेल हो ली बस उसके। देखिया भाई, असली नाश की जड़ तो दोनों है ही, और वा फालतू है ना। शर्म नहीं आई तमने? हकीकत आ ली सारी म्हारे आगे। ये बस हमने न्यू बता दे अक यो सब क्यों करे? बोले। वो उस दिन मैं और प्रिया रसोई में। आ गई शायद। पूजा, मन्ने इसमें ना चूहा मारण की दवाई मिला दी है। अरे बे, एक काम कर, तू या दवाई ना आप ही कोन खावांगे, अपनी माँ ने मत दिए। और बाकी ये रोटी सारां तै खुआ दे, दोनों इसके बेट्यां तै और उस बूढ़ली तै। सही कहवै है, या बूढ़ली है ना, अपनी गेल्या गेल्या अपने बेटा का और काम तमाम करवाओगी। चली क्यों ना जा किते? कोई ना, मैं भी मजबूर होगी यो काम करण ताई, कुछ ना करती। पर या लिकड़ती तो कोन्या उरै तै, या तो अपनी माँ ने काढू हो रही है। फिर एक काम करांगे, तीनों का काम तमाम करां, अर आपां तीनों इस घर तै लिकड़ जावांगे। अर जै इस घर तै भी ना लिकड़ांगे, तो भी यो घर फेर अपणा ए है। सही कहवे है, इनकी तो रांद काटां ही कम तै कम। ठीक सै, तू रोटी घाल ले, मैं पकड़ा के आऊँ। ठीक सै, ले मैं रोटी घाल दूँ। घाल दे पूजा, तावळ कर। घालण लाग रही हूँ बस। प्रिया। हाँ। बेटी, तेरा मामा घणा करड़ा बीमार सै। अच्छा माँ। एडमिट करवा राख्या है, अर मन्नै घर नै जाणा पड़ गया इब। फिर मिल्या, के हो गया? रोटी तो खा के जाइए माँ। बस रोटी उड़ै ए खांगी। अर बेटा, हो सकै है मैं साल 6 महीने उड़ै ए रहूंगी। उड़ै साल 6 महीने? माँ, फिर उड़ै किस तरह काम चलेगा? म्हारे धोरै कौन रहेगा? तो उसके धोरै कौन रहेगा? मेरी तो भाभी भी मर रही है अर भाई का ऑपरेशन होवैगा। तो माँ, म्हारे धोरै कौन रहेगा? देख बेटी, क्यूकरे नै क्यूकरे थम टला लियो काम नै, अर वो कती ए लाचार है। न्यू क्यूकर टला लां माँ, हमनै भी तो जरूरत है ना घर में, थारे बेटे तो ड्यूटी चले जा हैं दोनों। बेटी, थम दोनों रल मिल के काम कर ल्योगी, अर तेरी माँ नै रोक लिए, वा डटी रहवैगी थारे धोरै। अर देख, उड़ै का भी संभालणा जरूरी है, भाई सै मेरा। माँ, म्हारी माँ उरै 5 दिन रुक गई थी, वो बर्दाश्त ना होया तेरै। इब तू 1 साल 6 महीने बर्दाश्त कर लेगी? बेटी, जब तो कोई मजबूरी ना थी, अर इब या मजबूरी है, मन्नै जाणा जरूरी है। अर कोई कहवैगा तो कही जाण दे, कह दे म्हारी सासू कोनी अर म्हारी माँ म्हारे धोरै है। सही कहवे है माँ प्रिया। ठीक सै माँ, तू जा आ। जा आऊँ, मेरे लत्ते पैक कर लियो, दो चार सैं बेटी। अच्छा, तेरे बाळकां ती तो बता दे माँ, उनतै तो बता के जाओगे कि नहीं? फोन कर दियो, इब ड्यूटियां पर तै कित बुलाऊंगी मैं, अर 1000-1200 मन्नै भाड़ा तोड़ा दे दे, के मैं ले जांगी बेटा चिक्कू चाकू। ठीक सै माँ, मैं ले आऊँ, मैं दूंगी। ठीक है बेटा। मेरी बात सुन ले ध्यान तै। हम ले आवां अपणी माँ नै घर नै, अर म्हारी माँ के आण तै पहले थारी माँ आड़ै तै इस घर में तै लिकड़ जाणी चाहिए, ना तो फिर तम भी जा सको हो। इस घर में डटण का कोई ताल्लुकात नहीं थारा। समझ गई, और उसनै भी समझा दिए। चलो। यो के नया ड्रामा है इब? हाँ, के नया खेल रच राख्या है? कुछ खेल कोन्या, हमनै म्हारी गलती का एहसास हो गया अर हमनै माँ घर तै बाहर करी थी ना, तो इब हम धूमधाम तै माँ का घर में स्वागत करां। अर मन्नै तेरे तै न्यू कही थी ना, मेरी माँ आण तै पहले या तेरी माँ नहीं दिखणी चाहिए घर में। बेटा, इब्बे चली जांगी, पर अपनी गलती की माफी मांग ल्यूं पहले, नहीं तो मेरे मन में पछतावा रह जाए। चल माँ, भीतर। हाँ जी बेटा। माँ, जिस तरह पहली बार थम इस घर में आए थे ना, इब उस्से तरियां आणा है थमनै। ये चावल बिखेर के फेर घर में भीतर आइयो। चल माँ, के फिर इनके सद्बुद्धि आए गई हो। ले माला घालो पहले। ले बेटी, चुचकार लो। अन्न का पैर नहीं मारा करते। देख्या मेरी माँ के संस्कार। चल माँ भीतर। आ जाओ चौधरी। आ जाओ। राम राम चौधरी। राम राम।